दिल्ली दी इक अदालत ने लाल किला धमाके दे आरोपी आमिर राशिद अली गी 10 ध्याड़ें लेई भेजेआ एनआईए दी हिरासत च। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज उत्तरी क्षेत्रीय परिषद दी 32वीं बैठक दी कीती अध्यक्षता। एह्दे च सहकारी संघवाद गी मजबूत करने लेई केंद्र ते राज्य कन्नै सरबंधत महत्वपूर्ण मुद्दें पर कीती गेई हल करने जोग गल्लबात। सेना प्रमुख उपेंद्र द्विवेदी होरें पाकिस्तान गी भविक्ख च कुसै बी गलत हरकत खलाफ दित्ती चेतावनी, आखेआ 88 घैंटें दा ऑपरेशन सिंदूर हा छड़ा इक ट्रेलर। ते बांग्लादेश दी साबका प्रधानमंत्री शेख हसीना होरें गी पिछले जुलाई म्हीने विद्यार्थियें दी अगुवाई आह्ले प्रदर्शनें कन्नै जुड़े दे मानवता खलाफ अपराधें दा दोशी पाए जाने परैंत ढाका च अंतर्राष्ट्री अपराध न्यायाधिकरण ने सनाई मौत दी सजा। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुसें सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। दिल्ली दी इक अदालत ने लाल किला बम धमाके दे आरोपी आमिर राशिद अली गी 10 ध्याड़ें दी राष्ट्री जांच एजेंसी दी हिरासतै च भेजी दित्ता ऐ। उमर मोहम्मद नबी कन्नै साजिश रचने दा आरोपी कश्मीर दा बसनीक आमिर राशिद अली गी प्रधान जिला ते सैशन जज दे सामने पेश कीता गेआ। अदालतै ने एनआईए दी हिरासत च पुच्छ-गिच्छ दी अर्जी गी मंजूर करी लैता। एनआईए ने कल आमिर राशिद अली गी गिरफ्तार कीता हा, जेह्दे नांऽ उप्पर हमले च इस्तेमाल कीती गेदी कार रजिस्टर्ड ही। उसी दिल्ली थमां व्यापक तपाशी अभियान दौरान गिरफ्तार कीता गेआ। एनआईए, दिल्ली पुलिस, जम्मू कश्मीर पुलिस, हरियाणा पुलिस ते उत्तर प्रदेश पुलिस दे इलावा होर केई केंद्री एजेंसियें कन्नै तालमेल बनाइयै केई राज्यें च अपनी जांच करा'रदी ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें फरीदाबाद च 32वीं उत्तर क्षेत्रीय परिषद दी मीटिंग दी अध्यक्षता कीती, जेह्दा मकसद केंद्र ते उत्तरी राज्यें बश्कार सहकारिता तालमेल गी मजबूत करना ऐ। मीटिंग च होरनें दे कन्नै जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होर बी शामल होए। मीटिंग दी शुरुआत 10 नवंबर गी दिल्ली बम धमाके दे पीड़ितें गी श्रद्धांजलि देने कन्नै होई। केंद्र, राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे मुक्खमंत्रियें ते उपराज्यपालें कार्यक्रम च शिरकत कीती। उत्तर क्षेत्रीय परिषद च हरियाणा, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, दिल्ली, जम्मू कश्मीर, लद्दाख ते चंडीगढ़ शामिल हे। सेना अध्यक्ष जनरल उपेंद्र द्विवेदी होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च आतंकवादी गतिविधियें च बड़ी मती कमी आई ऐ। नमीं दिल्ली च चाणक्य रक्षा संवाद 2025 दे उद्घाटन समारोह च बोलदे होई जनरल उपेंद्र द्विवेदी होरें आखेआ जे इस ब'रे हुनै तोड़ी तकरीबन 31 आतंकवादियें दा सफाया कीता जाई चुके दा ऐ, जिंदे चा 61% पाकिस्तानी आतंकवादी हे। सेना अध्यक्ष होरें आखेआ जे ऑपरेशन सिंदूर छड़ा इक ट्रेलर हा, जेह्ड़ा 88 घैंटें च खत्म होई गेआ। उ'नें आखेआ जे भारत भविक्ख च कुसै बी हालात दा सामना करने लेई त्यार ऐ। बात क्या सीखी कि हमें निर्णय लेने के लिए वक्त नहीं मिलेगा। दूसरी चीज, हमें हर स्तर पे अलग-अलग जगह पे निर्णय लेने पड़ेंगे, तो इसके लिए थिएटराइजेशन मेरे ख्याल से बहुत अहम भूमिका निभाएगा। अभी 88 घंटे में अगर आपको पूरी लड़ाई लड़नी है, तो आपने पूरी जितनी भारत देश की ताकत है, पूरी झोंकनी है आपने। अगर आप बोलें, "नहीं जी, सिर्फ अभी सिर्फ एयरफोर्स करेगी, फिर देखेंगे हम, उसके बाद श्री गणेश होगा, अभी सिर्फ नेवी करेगी, फिर देखा जाएगा", ऐसे नहीं होगा। अगर हमने किसी देश को हराना है और उसको सिखाना है कि भारत देश की कितनी ताकत है, तो हमें सारी ताकत एक साथ झोंकनी पड़ेगी। बांग्लादेश दी साबका प्रधानमंत्री शेख हसीना होरें गी बांग्लादेश च इस ब'रे जुलाई म्हीने दौरान विद्यार्थियें दी अगुवाई आह्ले प्रदर्शनें च मनुक्खता खलाफ अपराधें लेई दोशी पाए जाने पर अंतर्राष्ट्री अपराध ट्रिब्यूनल आसेआ ढाका च मौत दी सजा सुनाई गेई। मामून दे सरकारी गवाह बनी जाने कन्नै बांग्लादेश दे साबका गृहमंत्री असदुज्जमा खान कमाल ते साबका पुलस प्रमुख अब्दुल्ला अल मामून होर बी दोशी पाए गे। शेख हसीना ते असदुज्जमा बांग्लादेश छोड़ियै नस्सी गेदे न ते इस फैसले थमां पैह्ले ढाका च आगजनी हमले ते गिरफ्तारियें दे चलदे भारी सुरक्षा प्रबंध कीते गेदे न। सऊदी अरब च अज्ज बडलै होए दे इक शिड़क हादसे च भारत दे 42 उमरा अकीदतमंदें दी मौत होई गेई ऐ। एह् हादसा उसलै पेश आया जिसलै इ'नें अकीदतमंदें गी मक्का थमां मदीना लेई जा करदी इक मुसाफर बस दी टक्कर डीजल टैंकर कन्नै होई गेई। शुरुआती खबरें मुजब एह् हादसा मुफरिहत थाह्रा कोल भारती समें मताबक बडलै 1:30 बजे होआ। एह् अकीदतमंद मक्का च अपने धार्मिक अनुष्ठान पूरे करियै मदीना जा करदे हे जिसलै एह् हादसा पेश आया। जेद्दा च भारत दे कौंसलेट जनरल होरें अज्ज मदीना कोल मंदे भागें आह्ले बस हादसे गी दिखदे होई हैल्पलाइन नंबर जारी कीते न। उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मदीना हादसे च भारती नागरिकें सनें मारे गेदे होर दूए जायरीन दी मौत उप्पर डूंह्गा दुख बुज्झेआ ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च श्री राधाकृष्णन होरें आखेआ जे इस दुख दी घड़ी च उंदियां संवेदनां प्रभावत परिवारें कन्नै न ते जेह्ड़े लोक घायल होए न उंदे तौले नरोए होने दी ओह् प्रार्थना करदे न। तोआईं प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् बी मारे गेदे लोकें दे परिवारें कन्नै अपनी दिली हमदर्दी प्रगट करदे न। ताईं विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें बी इस हादसे उप्पर बसोस प्रगट कीता ऐ। बिहार च मुक्खमंत्री नीतीश कुमार हुंदी अध्यक्षता च अज्ज एनडीए सरकार दे राज्य मंत्रिमंडल गी भंग करने दी सफारश कीती गेई। मौजूदा सरकार गी 19 नवंबर थमां भंग करने दी सफारश कीती गेई ऐ। अपने मंत्रिमंडल दी खीरी मीटिंग परैंत मुक्खमंत्री नीतीश कुमार होरें राजभवन जाइयै अपनी एह् चिट्ठी राज्यपाल आरिफ मोहम्मद खान होरें गी सौंपी ते मंत्रिमंडल दे स्थगन दे फैसले दी जानकारी दित्ती। जो वर्तमान विधानसभा है, वह 19 तारीख के प्रभाव से, 19 तारीख के प्रभाव से वर्तमान विधानसभा को विघटित करने की अनुशंसा कैबिनेट ने की है, जो मुख्यमंत्री जी के माध्यम से मुख्यमंत्री जी के द्वारा अभी महामहिम को दे दिया गया है कि 19 तारीख के प्रभाव से वर्तमान विधानसभा का विघटन किया जाए। जम्मू रेलवे स्टेशन पर सुरक्षा प्रबंध मजबूत करी दित्ते गे न ते पूरी चौकसी बरती जा करदी ऐ। औने जाने आह्लें दी जांच दे अलावा तलाशी बी लैती जा करदी ऐ। नमीं दिल्ली लाल किले बम धमाके परैंत नेकां आतंकी मॉड्यूल दा पर्दाफाश कीता गेआ ते जम्मू कश्मीर पुलसै ने छापेमारी दा कम्म जारी रक्खे दा ऐ। इसी ध्याना च रखदे होई जम्मू दे संवेदनशील इलाकें च हाई अलर्ट लागू कीता गेदा ऐ। जम्मू कश्मीर बीजेपी दी तरफा सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी 150वीं जयंती दे समारोह तैह्त जम्मू शैह्रा दे चौक चबूतरा थमां परानी मंडी तोड़ी इक विशाल पद यात्रा दा आयोजन कीता गेआ। इस मार्च दी अगुवाई राज्यसभा सदस्य सत शर्मा ते जम्मू कश्मीर बीजेपी अध्यक्ष युद्धवीर सेठी होरें पार्टी दे एकता मार्च सिलसिलेवार प्रोग्राम तैह्त कीती। इस पद यात्रा च बड़ी मती गिनतरी च पार्टी कार्यकर्ता, नौजवान, स्वयंसेवी ते मकामी लोक शामल होए। पूरा भारत इस महान विभूति को उनके 150वें जन्मदिन के ऊपर याद कर रहा है। उस महान विभूति ने अपना जीवन जो था सर्वस्व देश के लिए समर्पित किया। इस भव्य विभूति के, इस महान विभूति के जन्मदिन के ऊपर यही सच्ची भेंट है कि जो हजारों की संख्या में लोग तिरंगे लेकर सड़कों के ऊपर हैं और उस महान विभूति को जो है वो याद कर रहे हैं। सरदार वल्लभ भाई पटेल जी के, तो उनके इस उपलक्ष्य पर आपने देखा होगा पूरे भारतवर्ष में ये जो पद यात्रा चल रही है, उसी के चलते आज जम्मू ईस्ट के अंदर जो पुराने शहर से होते हुए सारा एरिया कवर करेंगे और फिर स्कूल में जाके इसको जो है हम लोग खत्म करेंगे। जम्मू कश्मीर दे प्रधान महालेखाकार दफ्तर आसेआ अज्ज जम्मू दफ्तरै च ऑडिट वीक 2025 दा उद्घाटन कीता गेआ। कार्यक्रम गी डिप्टी अकाउंटेंट जनरल पी के रथ होरें वर्चुअल ढंगै कन्नै शुरू करोआया, जेह्दे परैंत डिप्टी अकाउंटेंट जनरल जगबीर सिंह होरें औपचारिक शुभारंभ कीता। कार्यक्रम योग कन्नै शुरू होआ, जेह्दे बाद रक्तदान कीता गेआ। एह्दे च स्टाफ दे तकरीबन 50 सदस्यें हिस्सा लैता। इस मौके उप्पर बोलदे होई डिप्टी अकाउंटेंट जनरल होरें पारदर्शिता, जवाबदेही ते वित्तीय नैतिकता गी यकीनी बनाने लेई ऑडिट दे म्हत्तव उप्पर लोऽ पाई। ऑडिट दिवस 2025 हर साल की तरह 17 से लेके 28/11/2025 तक मनाया जा रहा है। उसके लिए सभी जो ऑडिट के पूरे देश में जो ऑफिसेस हैं, वो सेलिब्रेट कर रहे हैं। हमें बहुत खुशी है कि इतने बड़े दिन के मौके पर इन्होंने हमें याद किया और हमारे को मौका दिया कि हम इनकी मदद कर सकें ब्लड कलेक्ट करने। ब्लड डोनेशन की अवेयरनेस को इस मौके के साथ जोड़ना एक बहुत ही अच्छा थॉट है और मैं चाहूँगी कि इसी तरह ये हमारे साथ आगे हर साल जुड़े रहें। जल शक्ति, जंगलात, पर्यावरण ते जनजातीय मंत्रालय दे मंत्री जावेद अहमद राणा होरें अज्ज मेंढर क्षेत्र च किश मुक्ख प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता। मंत्री होरें मेंढर कस्बे च पानी दी निकासी गी बेहतर बनाने आह्ले इक प्रोजेक्ट दे पैह्ले मरहले दी शुरुआत कीती, जेह्दे पर 50 लक्ख रपेऽ दी लागत औग। इस्सै दौरान मंत्री होरें 12 किलोमीटर थमां मोहल्ला फामरा जियारत शिड़का दा बी उद्घाटन कीता, जेह्ड़ी 3 करोड़ 19 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै विकसित कीती गेई ऐ। इस्सै चाल्ली उ'नें वातावरण पर्यटन गी बढ़ावा देने लेई जरांवाली गली च 45 लक्ख रपेऽ दी लागत आह्ले रेस्ट हाउस दा बी नींह पत्थर रक्खेआ। जावेद राणा होरें लम्मी मुद्दत आह्ले जन लाभकारी कम्में गी यकीनी बनाने दा भरोसा दिंदे होई नागरिक स्हूलतें आह्ले ढांचे, संचार स्हूलत, स्वच्छता ते निरंतरता कन्नै चलने आह्ले पर्यटन दे क्षेत्रें च सुधार बारै सरकार आसेआ ध्यान दित्ते जाने गी उजागर कीता। पैसा आज रिलीज किया है। डोडा पुलस ने जनोटा परियोट थाहरा पर लाए गेदे इक नाके पर जांच पड़ताल दौरान नशीले पदार्थें दी कथित तौरा पर बिक्री करने आह्लें गी गिरफ्तार करियै ओह्दे कब्जे थमां हेरोइन जनेहा 12 ग्राम पदार्थ जब्त कीता ऐ। पकड़े गेदे आरोपी मुबशिर हुसैन ते मंजूर अहमद खलैनी थमां डोडा जा करदी इक गड्डी थमां हिरासत च लैते गे। ओह् गड्डी बी जब्त करी लैती गेई ऐ ते एनडीपीएस कनून तैह्त डोडा पुलस थाने पर इक मामला दर्ज करी लैता गेआ ऐ। दौरान ड्राइवर, जिसका नाम मुबशिर हुसैन सन ऑफ मोहम्मद शरीफ वानी, आरओ बस्ती कोटी का, उसकी जेब से 5 ग्राम चिट्टा नुमा शय जो है बरामद हुई, जिसमें केस एफआईआर 259/2025 under relevant sections of NDPS इंदराज किया जाकर तफ्तीश शुरू हो गई है। उधमपुर च मिशन शक्ति दी पालना स्कीम तैह्त मल्ला तलाब दे वार्ड नंबर 1 च नमां आंगनवाड़ी क्रैच दा उद्घाटन कीता गेआ। इस केंद्र दा उद्घाटन जिला पोषण प्रोग्राम अफसर सुभाष चंद्र डोगरा होरें कीता ते एह् 6 ब'रे तोड़ी दी बरेसू दे बच्चें गी मुंडली शिक्षा, पौष्टिक आहार, सेह्त दी जांच पड़ताल ते स्वच्छता हासल करोआग, तां जे कम्मकाज करने आह्ली महिलां रमानदारी कन्नै अपने जीवन गी सुआरी सकन। यहाँ आपके बच्चों आंगनबाड़ी कम क्रैच बना रहे हैं पालना स्कीम के तहत, जो पोषण मिशन की एक स्कीम है, जिसके अंदर हम जहां बच्चों को फैसिलिटी देंगे कि जो आंगनबाड़ी के साथ साथ क्रैच की फैसिलिटी रहेगी, क्योंकि जो हमारी वर्किंग वुमेन हैं, उनको काम करने का मौका मिले और वो बच्चों को जहां क्रैच में भेज सकें, ताकि उनको पूरा दिन उनका जहां वो बैठ पाएं आराम से। उनके लिए उनका न्यूट्रिशन का भी इंतजाम किया गया है और उनके सोने बैठने का और सारा उनका ध्यान रखा जाएगा जहां। भारत दे सार्वजनिक क्षेत्र दी तेल कंपनियें अमरीका थमां एलपीजी गैस इक ब'रे आस्तै खरीदने लेई समझौते उप्पर दस्तखत कीते न। पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी होरें दस्सेआ जे भारत आसेआ सप्लाई बारै विकेंद्रीकरण दी नीति अपनाए जाने तैह्त हर ब'रे तकरीबन 2.2 मिलियन टन एलपीजी अमरीका दे खाड़ी तट थमां मंगवाई जा करोग। पिछले किश अरसे च Indian oil corporation limited, Bharat petroleum corporation limited ते हिंदुस्तान पेट्रोलियम कारपोरेशन लिमिटेड दिएं टीमें अमरीका दे मुक्ख गैस उत्पादकें कन्नै गल्लबात कीती। मंत्री होरें इस गल्ला गी बी उजागर कीता जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च एलपीजी लोकें गी वैश्विक सतह दी सारें कोला घट्ट कीमत उप्पर हासल करोआई गेई ऐ, जिसलै कि पिछले ब'रे एह्दी कीमतें च 60 फीसद कोला मता बाद्दा होआ हा। उज्ज्वला लाभार्थियें गी 500 थमां 550 रपेऽ तोड़ी दा सिलेंडर हासल हुंदा रेहा ऐ ते इस कारण उपभोक्ताएं गी बधी दी कीमतें दे दबाव थमां सुरक्षा हासल करोआने आस्तै सरकार 40,000 करोड़ रपेऽ खर्च करा करदी ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज लाला लाजपत राय हुंदे शहीदी दिवस उप्पर उनेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च अमित शाह होरें भारत दे स्वतंत्रता आंदोलन च उस स्वतंत्रता सेनानी गी अपने क्रांतिकारी विचारें ते गरीबें, करसानें ते नौजवानें गी किट्ठा होइयै हथेआरबंद इंकलाब शुरू करने बारै दित्ते गेदे योगदान लेई चेता कीता। मंत्री होरें आखेआ जे उंदे बलिदान ने स्वतंत्रता आंदोलन च बिखरे दे लोकें गी किट्ठा करी दित्ता ते उनेंगी स्वतंत्रता दी इक बड़ी बड्डी मशाल च तब्दील करी दित्ता। मंत्री होरें लाला लाजपत राय हुंदे आसेआ ब्रिटिश हुकूमत दे शोशण ते दमन खलाफ कीते गेदे संघर्ष गी बी उजागर कीता। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।